जोहार और देखा था डुअर्स टीवी और के साथ में मैं यहाँ अभिषेक बिट्टू तिग्गा। हमरे इस समय रंगामाटी चा बागान का 26 नंबर लाइन जगह मौजूद है। रौरे के बताए चाहो ना, बीते कुछ दिन पहले हमरे मैंने डुअर्स टीवी कर माध्यम से रौरे मन के रंगामाटी में जे घटना हो रहलक, एंजेला उरांव कर हत्याकांड, ओकर बारे में रिपोर्ट हमरे मैंने खुद ground zero report तैयार करके रौरे के बताए रहली कैसन घटना हो रहलक, कहाँ हो रहलक, कहाँ कहाँ हो रहलक और परिवार पक्ष कर और गांव वाला आदमी कर का कहना है और पुलिस प्रशासन। और साथ ही रौरे के बताए चाहो ना, जहाँ हमरे आई वहाँ मालखंड कर विधायक बुलू चिक बड़ाई कर बस घर भी ही है और वो यहाँ कर बासिंदा है के और ओकर घर कर इलाका में जे घटना होला, तो हमरे मैंने सब कुछ के जाने का लगिन कोशिश कर ली, प्रयास कर ली। यहाँ तक कि हमरे मैंने रौरे के बताब कि विधायक बुलू चिक बड़ाई कर का कहना है, ई मामला के लेके कितना गंभीर है, कितना सहयोग करे के लायक है, कितना अपन बड़ से वो सहयोग परिवार पक्ष के देवे के लायक है और कितना ई जांच पड़ताल में मदद करे के लायक, सब रौरे में हमें जानकारी दो। तो रौरे के बताए के चाहो ना, ई डुअर्स टीवी कर ई खबर कर बाद में रौरे के कहे के चाहो ना कि पुलिस प्रशासन पूरा दबाव में आए के ई खबर देखे के बाद में जे एक बहुत ही शर्मनाक घटना है के एक आदमी का लागिन, एक मानवता कर लागिन जे घटना होला अंजला उरांव कर, ई मामला के रौरे के बताए के चाहो ना बहुत ही शर्मनाक है के ई बात के जब डुअर्स टीवी दिखालक, ओकर बाद से पुलिस प्रशासन हरकत में आए के छानबीन जांच पड़ताल शुरू करलक और बताल जाते कि छोड़ा के जे आरोपी रहे ओके हिरासत में लेवल गेलक। ओकर बाद से एखन छानबीन चले के लायक है और मामला जे है कोर्ट तक पहुँच चुकी है और इकर जांच पड़ताल होए के लायक है और कोर्ट इकर छानबीन करवाए के लायक है। और ओरे के फिर से आज हमरे आए के इकर प्रोसेस, इकर छानबीन, इकर जांच कहाँ तक और कने कने जाए के लायक है, इके बताए के लागिन हमरे मैंने खुद और फिर से रोरे के इस सारे बात का जानकारी काले कि हमरे मैंने पहले जे खबर दे रहली, जे रिपोर्ट के दे रहली, ओकर में का होलक, कैसन होलक, कहाँ होलक, ई बात के जानकारी दे रहली। लेकिन ओकर बाद प्रशासन का करे के लायक है और यहाँ के जनप्रतिनिधि मन कितना सहयोगी दे के लायक है और गांव वाला आदमी का कहना है, इस सारे विषय का लागिन आज हमरे मैंने फिर से डुअर्स टीवी रंगामाटी चा बागान में आए जा है। जैसन सुने में आला खबर कि जब डुअर्स टीवी रिपोर्ट तैयार कर ओकर बाद से ही पूरा हरकत में आवे के बाद में पूरा एकदमे सनसनी हो गेलक और पूरा हड़कंप हो गेलक, जे कि पुलिस प्रशासन अब जल्दी जल्दी कार्रवाई करे के लायक है और जांच पड़ताल करे के लागिन घरी घरी गांव में आवे के लायक है। ई देख के आदमी में एक प्रकार का खुशी का लहर आ गेलक कि जे कि इतना बड़का दुष्कर्म होलक गांव में, ओकर इंसाफ दिलाए के लागिन, ओकर न्याय दिलाए के लागिन पुलिस प्रशासन हरकत में आलक के गाँव वाला भी खुशी में होलै और मैंने साथ ही डुअर्स टीवी के भी धन्यवाद दिलें कि डुअर्स टीवी इसन मुद्दा मन के उठालक और जे कि अब देखालक और बतालक कि इसन जे समाज में आज घटना मन घटे के लायक है, ये सचमुच में एक निंदनीय है, ये सचमुच में एक विरोध करे कर लायक करी मामला है कि घटना जे कि दोबारा इसन घटना गांव समाज में ना हो, कोई भी जाति में हो, इस सब जे दुष्कर्म होएला, ये सब चीज़ गांव समाज में ना ही हो के अभी मैंने डुअर्स टीवी के धन्यवाद दिलें काले कि डुअर्स टीवी ये बात के देखाए के लागिन, के रिपोर्ट तैयार करे के लागिन खुद यहाँ ये लॉकडाउन के समय में जे दुनिया एखन कोरोना से जूझे के लायक है, कोरोना से लड़ाई करे के लायक है, कोरोना एक बटे चुनौती हो जा है, कोरोना से कैसन बाचल जाए, कोरोना से कैसन छुटकारा पावल जाए और दूसरा बटे चुनौती है इसन इसन मामला मैंने जे गांव घर में होए के लायक है, इस सब चीज़ के देख के समेट के डुअर्स टीवी यहाँ आए रहलक। तो आज फिर से हमरे मन जानब यहाँ का परिवार पक्ष कर जे मने बयान देवत हैं, जे मने आज इकर ई मामला में अंजला उरांव का साथ में खड़ा है, से मन कर का कहना है, साथ ही यहाँ का जनप्रतिनिधि विधायक बुलू चिक बड़ाई कर भी का कहना है, कितना वो सहयोग देवे के लायक, इस सारे विषय के रिपोर्ट देवे के लागिन हमरे मने फिर से आई जाही और रोरे मन के इकर खबर हमरे देते रहब। रोरे भी हमर डुअर्स टीवी कर जैसन सादरी बुलेटिन हो गेलक, अन्य अन्य खबर मन हो गेलक और स्पेशल जे रिपोर्ट मन होएला, रोरे ओके देखते रहबा ताकि हमरे मने जे हो गेलक गांव समाज कर इस एरिया कर हमरे मने रोरे मन तक हमरे मन खबर पहुंचाब। और जैसन कि खबर आए रहलक 11 तारीख खाली न्यूज़ में पढ़ल जाए रहे, तब तक घटना ठो मामला ठो साधारण लागत रहे, लेकिन जैसन जैसन गांव में ये हल्ला सनसनी मचते गेलक, उसने उसने पूरा खबर ठो फैलते गेलक, से कारण से डुअर्स टीवी ये रिपोर्ट के तैयार करे के लगिन आए रहे। चले मैं आग्रह करे चाहो ना रोरे मन से। रौरे मने डुवर्स टीवी में बनल रह। ऐसन खबर पावे के लागिन, खबर के सुने के लागिन, जाने के लागिन, अपन आसपास में का का घटनावन होए के लागे, ताकि हमरे मने रौरे कर जे बात है, रौरे कर जे मुद्दा है, रौरे के आसपास जे भी घटनावन घटे के लागे, रौरे तक हमरे पहुँचाए सकब। हमरे कर जे भी संवाददाता मन है, बराबर कोशिश करे के लागे है। ई लॉकडाउन के समय में भी, कोरोना जहाँ एक बड़का चुनौती है, जहाँ सबके घर रहना है, सुरक्षित रहना है, उस समय भी हमार डुवर्स टीवी के संवाददाता मने जगह जगह जाए के आज काम करे के लायक है, रौरे के सेवा करे के लायक है। एक कोरोना कर एक लड़ाई वाला योद्धा कर समान आज काम करे के लायक है। एखन भी आदमी मने लॉकडाउन है, तभी हमरे मने इके रिपोर्ट तैयार करे के लागिन, काले कि एक समाज के लागिन बहुत जरूरी है। आज जब ऐसा समाज में घटना होए के लायक है, तो इकर न्याय मिलना जरूरी है। ऐसन घटना ना हो, ऐसन घटना कम हो, से कारण से आज डुवर्स टीवी एक मीडिया होए के नाते आज गांव में जहाँ घटना होए, वह जगह ही आय के ई सब चीज़ के रिपोर्टिंग तैयार करे के लागे। रौरे के मैं एखन सीधा ले चलबू जे एंजेला ओरा के घरे है, वहाँ ओकर बाबा है और अन्य ओकर जे भी अपन आदमी मन है, उनके का कहना है, मैं रौरे मन के बताए के चाहना। और साथ ही यहाँ कर विधायक बुलुक चिकबड़ाई जी कर का कहना है, कितना सहयोग देवी और ये मामला जे फैसला जब तक कोर्ट कर फैसला नहीं होते, तब तक कैसन कैसन आदमी आज के सहयोग देख लाइन तैयार हैं। इस सब विषय में रौरे के जानकारी देते रह। तो हमरे एखन अंजला उरांव का घर में आई जाही कुछ बात मालूम करे के लागिन। जब डुवर्स टीवी ई घटना के हिये से ग्राउंड जीरो रिपोर्ट तैयार करलक और रौरे के बीच में इस सारे घटना कर जानकारी देखालक, ओकर बाद से जब पुलिस प्रशासन हरकत में आलक, जांच छानबीन शुरू होलक, ओकर बाद में आरोपी के हिरासत में लेकर बाद में यहाँ से भी सब मतलब प्रशासन बटले एखन पूरी तरह से एक्टिव होई के कार्यवाही चले के लाई गए। आरोपी एखन भी हिरासत में आहे। तो डुवर्स टीवी फिर से एक बार इके अंजाम तक पहुँचाए कर लगिन, जे दुष्कर्म एक मानवता का लगिन बहुत ही शर्मनाक, बहुत ही शर्मसार कर दे कला एक घटना, ये हत्या रहलक। एंजेला उरांव के जे हत्या करल जाए रहे, ओकर आरोपी एखन भी पुलिस के हिरासत में है और पुलिस अपन काम करे के लायक है। और जानकारी कर अनुसार बताल गेलक कि डुवर्स टीवी करी खबर के बाद में हिरासत में ले के बाद में एखन जांच पड़ताल चले के लायक है और छोड़ी पक्ष बटले बयान भी लेवल जा है। और एखन सुने में आवत है कि कोर्ट में एखन मन के पेश करल जात है गवाही के रूप में। तो हमरे मने ई बात के और भी आगे बढ़ाए के लगी, यानी कि ई जे घटना होला कि मामला है कि इके अंजाम तक पहुँचाए के लगिन, हमरे मने फिर से ई घर में आए जाही और हियाँ जे जेकर मोबाइल में मैसेज आए रहलक एंजेला उरांव, ओकर जे घटना होलक, ओकर बाद में वह दिन जे मोबाइल में मैसेज आए रहे, जे ओकर फुफू लागेला, एंजेला उरांव फुफू लागेला, वो बहिन आज हमारे साथ में है, वो भी गवाह देवे के जाए रहे, विटनेस खड़ा हो है छोड़ी पक्ष में। तो हम इन जानब कि का का पुलिस प्रशासन का करे के लायक है। रौरे के जाने के जरूरी है कि कैसन काम करे के लायक है पुलिस प्रशासन, आज का का होलक, वो कैसन बयान दिलक, का कहलक, इस सब बात रौरे मने के हमरे मन बताब और खुद कुछ हमरे मने ई मैया से ही जानब का कहत है। तो मैया, जे होलक, रौरे मन के लेगल जाए रहे, कोर्ट में पेश करल जाए रहे, का का होलक, तनी कुछ घटना हमर दर्शक के बताए दो ई मामला के बारे में। तो बयान का लगे हमें तीन जन जाए रही, तो तीनों जन के अलग अलग से ही बयान दे पड़ला, अकेला अकेले ही घुसली। तो मुई तो यही बयान दिलो कि मोर मोबाइल में मैसेज आए रहे और वो मैसेज वही विकास टप्पू का द्वारा ही भेजल जाए रहे। अच्छा, जब डुवर्स टीवी आए रहलक रौरे करी यहाँ ई घर में, अंजला उरांव करी घर में आए रहलक, ओकर बाद पुलिस प्रशासन आए के का का करलक, ओकर बारे में तनिक जानकारी दो। पुलिस प्रशासन आलक, ओकर बाद में विकास टप्पू अपने का घर लेके गेलक पुलिस के और मोबाइल, अंजेला का मोबाइल ओकर घर से ही मिललक। अच्छा, ओकर घर से ही मिललक। हाँ, और मोबाइल में वो मैसेज भी डिलीट करल नखे। डिलीट करने वो मैसेज रहलक? हाँ, मैसेज भी एखन तक है। तो मोबाइल में भेजल जाए रहे? हाँ, वो से मैसेज से मैसेज एखन तक भी है अंजेला का मोबाइल में। मतलब डिलीट कर नहीं जा रहे? हाँ। हाँ, तो इस सारे विषय में रौरे गवाही देली कोर्ट में? हाँ। अच्छा, तो आगे का करे कार्रवाई, का आशंका है, का तो रौरे के मालूम है, कोनो मालूम है एकर बारे में? एकर आगे का कारी प्रशासन पुलिस, ये तो मुके तो कोनो रौरे मालूम नहीं। एखन तक में और का कहना है कि मामला के लेके रौरे अपन बटले एखन भी अडिग आही या कोनो ऐसन कोनो दबाव या कोनो ऐसन कोनो है, रौरे बताए सकीला? दबाव तो नखे एखन तक, लेकिन विकास टप्पो कहत है कि मैं अकेले ही एके कई रहूँ, तो हमनी के इठो विश्वास नहीं होत है कि वो अकेला गई रहे। ओकर साथ में और भी कोई है, लेकिन विकास नहीं बताई चाहत है ओके। अच्छा, तो रौरे कर ही कहना है। तो देखल जात है कि प्रशासन एखन अपन काम करे के लायक है। और ई मैया मन के जेकर मोबाइल में मैसेज आए रहलक, वो मैसेज कर बयान भी वो कोर्ट में दे देलक, विटनेस दे देलक हुआ। तो रौरे भी जाए रहली सुने के मालक, तो का का किसन होलक, एकर बारे में तनिक विस्तृत हमरे के जानकारी देब। पहले तो मैं ये कहबो कि डुअर्स टीवी के बहुत बहुत धन्यवाद, जे अंजेला उरांव जे यहाँ का घर में आके जे ग्राउंड रिपोर्ट तैयार करलक। तैयार करे के बाद में जे टीवी में दिखाए के बाद में आई जैसा हर आदमी के पता होला कि 26 नंबर ई जे गांव में अंजेला उरांव का साथ में ये घटना घटलक। तो आई डुअर्स टीवी के माध्यम से ही हमनी के मने पुलिस प्रशासन के हमनी दबाव बनाई सकली, ताकि ओमन यहाँ आके मने निजी अपने से यहाँ आए के मने ओमन यहाँ आए के खुद छानबीन करलाए और लड़का के हिरासत में लेके गेला। हिरासत से फिर लेके मने जेल भेजल गेलक। जेल से रिमांड में फिर लेके आला। रिमांड में जब पूछताछ करल गेलक, तो उस टाइम में लड़का खुद बतालक, जेकर नाम है कि विकास टोप्पो, ओकर मोबाइल, लड़की का मोबाइल ओकर अपना घर से बरामद होलक और एक दो चीज़ भी ओकर घर से निकललक, जेकर में विकास सबका सामने ही कहलक, पुलिस के सामने भी कहलक और भी जनता में भी रहे, उनका सामने कहलक कि ये सब कुछ मैं अकेले कर हूँ। लेकिन हमनी के एखन तक मने पूरा गाँववासी में नहीं, हमनी के चिंता लगत है कि और भी एकर साथ में एक दो आदमी जुड़ता है। ये प्रशासन के ओर से भी यही आवाज़ उठत है, मने प्रशासन भी ये कहते कि और एक दो आदमी हो सके ना, इस टाइप का आवाज़ उठत है। तो हम माँ और मांग करेला प्रशासन से कि और दोबारा एक छानबीन करो, ताकि और एक दो जो कोई भी आए उमन एकर ई मामला में जे भी जुड़ित है सेवन सबके सबके एक बार अच्छा छानबीन करके उमन के मने सबके सामने आने सजा दे के, लेकिन उमन के आने पड़ी। मांग है तो। हाँ। अच्छा, रौरे कब जाए रहली वहाँ कोर्ट में बयान देवे के लगे? हमनी जा रही फ्राइडे के, कल के पहले दिन फ्राइडे के जा रही, हाँ। शुक्रवार के जा रही। अच्छा, तो पुलिस प्रशासन ई मामला में कितना कोऑपरेट करे के लगे, रौरे में कितना सहयोग देवे के लगे? मने कभी लागल कि पुलिस प्रशासन हमने के ये मामला के दबाए के चेष्टा भी कर, इस टाइप से कभी लागेला। काले कि कभी कभी मने जब लड़का के पकड़ के लेके आए, तो ओकर बाद में और कुछ और कोनो पूछताछ ही नहीं होते यहाँ, ताकि और मने हमें हर लेकिन तो बराबर पुलिस आवत है, डुअर्स टीवी करते हुए के बाद में सुने के में आवत है, छोड़ा बटे भी पूछताछ करे के ले जाते, परिवार के उठाए के ले गल जाए रहे, इसन सुने के में अलग। और ओके बाद में रोरे कर हिने छोड़ी पक्ष बटे भी आवे के लागे, छानबीन करे, तो देखल जाते तो करे के लागे अपन काम। पुलिस अपना काम करत है, लेकिन फिर भी हमन के जे और जे दो तीन तो चेहरा जे नज़र नहीं आवत है, वो सबके फिर से मने सामने लाने के लगिन पुलिस के और दोबारा ये चीज़ के मने छानबीन तो करे के चाहिए यही। मतलब पूरा एकदम गहराई गहराई से एकर छानबीन होना चाहिए ये मामला जे ताकि और तक मने और कोई जो भी आए, वो मन सामने आओ। तो और जे इकर सामने का का होई, इकर बारे में कोनो जानकारी है कि रोरे? एखन तक उस टाइप से कोनो ऐसन जानकारी नहीं मिल है। रोरे के मतलब दूसरा डेट में बोलाल जाए? हाँ, एखन तक डेट तय नहीं हुई है। वहाँ से प्रशासन कहल रहा है कि वो एखन तक डेट हुई हो, खबर घर में आ जाए, तब तक लेकिन मने बढ़िया से मने जा है, सुरक्षित है, लेकिन बात उत कहल जाए। अच्छा, तो रोरे कर और मांग के बारे में रोरे मन अड्डी का है? बिल्कुल, हमने अपना मांग कर लेकिन अड़ी गई, ताकि हमने के जल्द से जल्द अंजेला उरांव कर जे है, ओके जल्द से जल्द न्याय मिले और जे दोषी है, ओके एकदम सख्त से सख्त सजा हो, हाँ। तो हमरे मने सुनली जे कि मैंने खुद भी बयान देख जा रहे हैं। एखन भी मने कहना है कि जे आरोपी है, जे एक जन है, लड़का रहलक विकास टोप्पो, ओकर साथ में दूसरा कोई भी जुड़ित हो सके ना, कि मन कर आशंका है। तो पुलिस प्रशासन से मैंने रिक्वेस्ट करे के लायक है कि पूरे गहराई रूप से एकर छानबीन हो, ताकि ई मामला में जे भी जुड़ित है, जे मन भी एकर में इन्वॉल्वमेंट है, उमन के सख्त से सख्त कड़ी कार्रवाई हो, उमन के सजा मिले, कि मन कर एखन भी मांग है। और सुने में अलग कि यहाँ कर जे विधायक बुलु चिक बड़ाइक, वो भी सहयोग देवे के लायक है। वो भी कहीं ना कहीं ई परिवार के पक्ष में खड़ा है कि सुने में अलग। ये बहुत अच्छा बात है कि एक जनप्रतिनिधि है के नाते जब इस कोनो दुखद घटना, जब कोनो परिवार में, कोनो एकदम असहाय परिवार में, जब एक चाय श्रमिक जे मन सहारा नहीं रहेला, मने असहाय रहना, जे मन कर एकमात्र सहारा जे मने प्रतिनिधि करे ना, उमन के ओहे मन में ही उमन कर आसरा रहेला। से कारण से सुने के मालक खबर के अनुसार हमरे लोरे के बता भी कि यहाँ कर जे स्थानीय विधायक बुलु चिक बड़ाइक कर का कहना है कि घटना लेके कितना गंभीर है, कितना सहयोग देवे के लायक। तो दादा, जे घटना रोरे कर बगान में होलक 26 नंबर लाइन में, रोरे भी वहाँ करे कि वहाँ का बासिंदा भी है कि और रोरे एक जनप्रतिनिधि भी है कि, तो रोरे ई घटना के कौन दृष्टिकोण से देखिला? तो सबसे पहले तो मैं कहे चाहन कि जे रांगामाटी 26 नंबर लाइन में जे घटना घटलक, हमरे मन कर एक ठो बेटी जे अंजेला उरांव, जे के कुआं में मार के फेंक देवल जाए रहे, सेकर तो घोर विरोध करन मैं। ऐसा काम कर, लेकिन जे कोई भी समाज कर हो। जो कोई भी धर्म करो हो, जो कोई भी पार्टी कर हो, ईसन काम के हमरे मने मैं विशेष कर घोर विरोध करन। आ साथे साथे मैं जे तृणमूल कांग्रेस कर एक ठो विधायक हिसाब से हमरे मन ई सब जे भी कोई काम करल, सेकर हमरे मने पूरा घोर विरोध करेला। और हमरे मन एज अंजेला उरांव कर लगिन जे घटना तक घटलक, हमरे मन मैं स्पेशली मैं जानत रहो जे ई घटना थे जब घट है और के घाटा केला कोई न कोई आदमी में ना है। अच्छा, यहाँ तो बताल जाथे कि इकर में जे इन्वॉल्वमेंट है, मतलब ये हत्याकांड में और आदमी का भी हो सकल, लेकिन लड़का खुद के ही एकले के ही करत है और शायद बाकी के सेफ करे के लागे, बचाव करे के लागे। तो रौरे कर का अनुमान लागेल? रौरे वहाँ कर एक बासिंदा भी है कि तो रौरे के का लागेला? तो उ दिन जैसन ओके हमरे मन ही मैं जितना रांगाकोट कर जितना भी हमरे मन कर 26 नंबर टोटल समाज कर जे आदमी मन मोर जग एक ठो विश्वास कर साथ में आए रहे कि एमएलए जो इकर एक ठो रास्ता बताई, एक ठो विचार करी और मुजरिम के जरूर एक ठो सजा देवई। तो उमन कर कहे कर साथ साथ में वहीं सब टोटली एसडीओ से एसपी के सब कोई के जोगाजोग करलो और मोई दबाव दायर के से के रिमांड में आनल गेलक। रिमांड में आनल कर बाद में ओके अपन जगह रांगामाटी 26 नंबर लगन में ले गेल गेलक। मोई निजे उपस्थित रहो, साथ में प्रधान साहब भी उपस्थित रहे। तो हमरे मन कर वहाँ ग्राम पंचायत कर मेंबर भी उपस्थित रहे। उमन कर सामने वो कबूल करलक कि ई घटना माने मोई करा हो, कारण इकर साथ में मोर संपर्क रहे और इकर पेट में जे बच्चा रहे, ई बच्चा लड़की कहत रहे कि तोर है के, लेकिन मोर ऊपर भी एक ठो शंका रहे। तो इमन का साथ में आगे से ही संपर्क रहे और ये बच्चा भी उकरे रहे। हमरे मन के पूरा पूरा बगान कर, पूरा समाज कर आदमी मन जाने ना। तो वो खुद मुजरिम जे है, जे घटना के घटा है, वो स्पॉट में हमरे मन जाई के देख ली। ओके कहले भी, पुलिस भी पूछलक, बातचीत भी करलक, तो पता लगलक कि मोही हमरे मन दुई जन जब रात बेर में बोला लो, मैं बोलाल कर बाद में हमरे मन कर बस जा आपस में डिस्कशन होलक। डिस्कशन कर करते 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 हमरे मन कर झगड़ा हुआ से शुरू होलक और हुए ही मैं ओके गला टिप के मैं मार दिलक। इस प्रकार मैं कबूल करलक। करल कर बाद में मैं ओके बोई के पास में ही कुछ दूर में ही कुआं है कर कुआं में लेके मैं फेंक दिलक। और साथ साथ में वो लड़का माने एक लड़की के मैसेज कर रहे ताकि उके केहू शक नहीं करवाए और उ शक दूसरा बढ़ जाए कही के लड़का हाँ, कबूल करलक। और साथ साथ में पुलिस जब उके रिमांड में लेके गेलक तो जे लड़की कर जे मोबाइल रहे, से मोबाइल के भी लड़का मर्डर कर कर बाद में अपने लेके राख रहे और वो मोबाइल से वो मैसेज कर रहे कि मैं अपने आप मैं ऐसा करो तो माने दोषी माने हाँ, वो बतालक कि रौरे कर ये जब प्रेशर देली प्रशासन के, जैसन कि कहली रौरे एसपी से बात कर ली, तब ओकर बाद में हरकत में आलक प्रशासन और एखन शायद पुलिस रिमांड में है या फिर? एखन तो मोटा मोटी क्लियर हो जाए एखन तक कि जे लड़का जे ओकर साथ में संपर्क रहे, वो कबूल करलक कि मैं ही हत्या कर रहा, मैं ही मर्डर कर रहा, के मोर साथ में संपर्क। रौरे ये सब जे घटना जे समाज में ई कर लागिन, रौरे का संदेश देख जाए समाज में? ये सब चीज़ के लाइन कितना रौरे निंदा करिल, का करिल? तो देखो, इस कर लेकिन हमरे मने विशेषकर मैं एमएलए हिसाब से और विशेषकर हमरे मन का तृणमूल कांग्रेस कर जे एमएलए हिसाब से, पार्टी कर तरफ से भी हमरे मने आज ही नहीं बल्कि इकर पहले भी हमरे मन ये सब जे काम करे कला के हमरे घोर निंदा करिल, विरोध करेला कि हमरे मन का समाज में ही नहीं, कोई भी समाज में हो, कोई भी धर्म कर आदमी है तो ऐसा जे भी कोई काम करेल से कर लेकिन हमरे मने ओके घोर विरोध करेल, घोर निंदा करेला। और आने वाला दिन जब भी कोई ऐसा विपद, कोई भी आदमी अगर ऐसा दुखी या ये आदमी आवे तो हमरे मन सब समय ओकर साथ में रहब, ओकर पास में रहब। और आज भी हमरे मन एखन भी अंजेला उरांव कर फैमिली के साथ में आही, एकर आगे भी रही, आने वाला दिन में हमरे ओकर साथ में रहब और ओकर इंसाफ दिलाब। एखन हुआ डिटेल्स बहुत सारा इंक्वायरी कर कर बाद में बहुत साक्षी किया है। मोके उम्मीद लागेल कि अगर मोर साक्षी अगर ठीक रह हैं, जरूर ओके सजा हो। Doers TV, tuning of time.